মজা এবার আছে। সবাই হাতগুলো উপরে রাখো, লাইট করতে পারি একসাথে। এবার তো এত লাইট দিয়ে রাখতো কাউকে দেখতেই পাচ্ছি না। হ্যাঁ, बात में ना कहना कुछ भी पहले दे दूं, पार्टी चलेगी टिल 6 in the जी भर के नाच रे बेबी, नाच नाच के तोड़ दे सेंटर। अंडी पुलिस बुला लेगी तो याद तेरा कर लेगा हैंडल। तू नाच रही में जारी, जिसको अपनी जान है प्यारी, चुपचाप वो फ्लोर पे आए, फ्लोर पे आके नाचेगा। नखरे वखरे ना दिखाए, शर्म को कर दे बाय बाय। माइकल जैक्सन वाले को डायरेक्शन करके दिखाए। पार्टी करनी है, पार्टी करेंगे, किसी के भी पापा से नहीं डरेंगे। हम है बेटे, बाकी सारे पानी को हमने रोक के दिखाए जिसके। चले सबाई मिले একসাথে गाई 1 2 3 गो। बस आज की रात है, कल से वही जी भर के नाच लेना। सब पे अपना करने की क्या, ये तो बस शुरुआत है, ये तो बस शुरुआत है। মজা হলো না ব্রো? যেই কজন আছে একটু হাতগুলো উপরে দেখে একসাথে। যারা সিনিয়র আছে, আমার মাই বলছি তার থেকেও সিনিয়র, আমি দায়িত্ব নিয়ে বলছি, এখানে অপসংস্কৃতি হচ্ছে। তোমরা প্লিজ কেউ কিছু মনে করো না, আমাদেরকে ক্ষমা করে দিও সবাই যারা সিনিয়ররা দেখছে। কিন্তু পার্টি তো হাম করেঙ্গে। হ্যাঁ, ছোটবেলা মা বলতো বেশি হোলি খেলিস না, আমরা কি শুনছি কথা? দাঁতের মধ্যে রং মাখিনি, ব্যাস। তাহলে আজকে সবাই মিলে একসাথে পার্টি মানে আনন্দ করবো। দু হাত তুলে, কাম অন, 1 and 2, so 1 2 3 go। এই अभी तो पार्टी, अभी तो पार्टी शुरू हुई है। अभी तो पार्टी शुरू हुई है। थैंक यू। আসো এবার শেষ।